समस्त को अनेक अनेक स्वागत। आज मुझे आपण मान सहित चिकेन रो गोटे यूनिक टेस्टी रेसिपी शेयर करने नहीं आसी। आम मैंने तो चिकेन बहुत बनाऊे घरे किंतु आज रेसिपी देखला पर आपन को पसंद आसीबो। बहुत टेस्टी रेसिपी आपण मन को लागिबो आ को तैयारी करबो जेमती यूनिक अछि यार टेस्ट मध्ये आपन को निश्चय यूनिक लागिबो। ताले वीडियो को आपण माने फुल वॉच करंतु, भल लागिले लाइक करिवे शेयर करिवे आ जदि चैनल रे नुवा अछन ताले प्लीज चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। आ पाखर थिबा बेल आइकन को क्लिक कला पर ऑल ऑप्शन को क्लिक करिवे ताले मु जहाँ भी वीडियो अपलोड करी तार नोटिफिकेशंस आपण माने पाई परिबे। ताले चलंतु स्टार्ट करबा। तो ये चिकेन करी बनैया पई एठी मु नेछि 1 किलो चिकेन। जेमति कि आपण माने एठी वीडियो रे देखि परुथिबे जे मु चिकेन रो पीसेस गुडा टिके बड़ बड़ नेछि आ जोटा लेग पीस अछि बड़ साइज रो ताको मु टिके टिके छुरी रे एठी कट लगै नेछि जादर कि मसला भीतर को जाई परिबो आ आपण माने चाहिले छोट छोट करी काटि कि नै परिबे चिकेन को। एबे एथरे मु दे देबी 1 चामच हळदी गुंड आउ एबे दे देबे एठी स्वाद अनुसार लुण। जित्ति कि हमको चिकेन रे लुण दरकार पूरा लुण प्रथम ही दे देबा। तो लुण दे सारा पर एबे मु दे देबी 1 फाळ लेंबू। 1 किलो चिकेन पाई एठी मु फाळे लेंबू नेछि, आपण मान जदि कम चिकेन नेबे ताले कम लेंबू नेबे। तो एबे दे देबी 1 चामच लंका गुंड। एटा काश्मीर रेड चिली अछि, राग भलो हबनी किंतु कलर भलो आसीबो। एबे सब जिंस को आमे हाथ रे भलो भाबरे मिसे दबा। मिसे सारी कि एहा को पाखा पाखी 10 रु 15 मिनिट पर्यंत रेस्ट करिया पई छाडी दबा। ए भितरे आमे चलंतु मसला प्रिपेयर करबा। सेति पई एठी मु नेछि 1 इंच रो कटा अदा आ एठी नेछि 3टा कंचा लंका आ एठी नहीं जाइए मु 20 रु 25 कोला रसुण। मुझे छोट साइज रसुण नहीं, आपण मैंने बड़ साइज रसुण ने 10 रु 12 कोला ने आठी नहीं 3टा मीडियम साइज कटा होता टमाटर। एबे आमे ए सब जिनस को मिक्सिंग जार रे देदेबा आ अल्प टिके पानी जदि दरकार हबो देकी याको चिकन करके बाटिकी नहीं आसीबा। तो बटा एबे प्रस्तुत हो गला। एबे नेक्स्ट प्रोसेस को जीवा। एठी मु नेछि गोटे कड़ाई, से कड़ाई रे एबे दे देबी 50 ml रो सोरिष तेल आ एबे एथरे दे देबा कटा पियाज। एठी मु नेछि 3टा बड़ साइज रो पियाज, पाखा पाखी ये 150 ग्राम पियाज हबो। तो एबे पियाज को आमे तेल रे भलो भाबरे मिसेबा आ पियाज को भाजीबा। आमे फ्लेम को मीडियम रे रखिबा आ पियाज को हल्का कलर चेंज होला पर्यंत भाजीबा, जेमति कि टिके ट्रांसपेरेंट हे जिवो। माने एहा को बिल्कुल भी आपण माने अधिक लाल करके भाजीबा दरकार नै। एबे देखंतु हमर एठी पियाज भाजी ही जाईची, माने अल्प टिके कलर चेंज हे जाईची। एतिकी पर्यंत ही आपण माने पियाज को भाजीबे। तो एई स्टेज रे आमे पूर्वरु मैरिनेट करि रखिथिबा चिकेन को दे देबा। तो चिकेन को दे सारा पर आमे पियाज सहित चिकेन को मिक्स करबा। तो फ्लेम को आपण माने एई समय हाई रे रखिबे। हाई फ्लेम रे रखिकी आपण माने चिकेन को पाखा पाखी 5 रु 6 मिनिट पर्यंत एमती पियाज सहित